ए चाला चाला हे सामीना। ए चाला चाला सामीना। बिया हुआ जब आजू दीना है। हे हे जुमिए गेलिए हे सामीना। बिया हुआ जुमल हे नदी के किनारा है। आ ए हो जुमिए में गेलिए ने सामीना। ए हो जुमिए में गेलिए सामीना। बिया हुआ जुमालो आजू हमें करो। ए हेलो हेलो सामीना। हाँ हरिणिया। नदी किनार में देख लो नदी लाल बह रहल छै सामीना। हाँ बोलो ने। कलो गाय खालल रहे सामी, कुत्ता तऽ कने न लागे छै, लागे छै मांस के कुत्ता जुठा तऽ नहीं देलकै छै। अरे हे ओना कतऽ छी? हेरे हेरे ने हे भाग हेरे भाग भाग भाग। हेलो हेलो हे हे भाग हेरे। ए हे कोन एलो तऽ कुत्ता के खुराक खाइ छै गाय है। हेलो सामी लागे छै गाय के मांस के कुत्ता जुठा देलकै। हे हे हरिणिया हे हे चलो चलो जल्दी से ना देख ले छियै, अगर अलग में हेतै जल्दी से ना काट के चलि जेबै। हेलो सामी के नाम मुनि महात्मा बाबा के गाय के मांस खिलेबो। हरिणिया गुरु महाराज की जाने गेलै। हे ओ बा हे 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 हू। हे हे कुत्ता तऽ बेटी चो जे दरबार छै। हमरा तऽ कुत्ता के देख के लागै छै रिंगै छै हेने माथे बेटी छै। अरे वाह हे हे हेलो हेलो वएह हे। हेलो कहै छै हू। हे हे हरिणिया हे हे लागै छै आइ जाइत धर्म नहि बचतै हरिदास के। हेलो हेलो सामी हे हो की अभी धना। सामीना। हाँ ऐसे भला सामी घर भवन के ठीक छै हरिणिया चलियो। हेलो सामी। हाँ हरिणिया घर ठीके छै चलियो हरिणिया। चलिए जे देलकै नहारी जी अपना ये भवनमा चलई। अपना हो भवनमा हो चलई। चललै हरि जी हो पटना हो पूरना। कोसन यही तो सरबाय चललो। कोसन यही तो सरबाय सामीना केसर कोस में जुमलो या पानो झूम ये जे गेलैन हरि जी अपना हो भा बनमा हो झूमलई झूम गेलई हो गिरही आब भा भगवान। स्वामी हाँ हरिणिया। बाबा गोसा रहल छे स्वामी, जल्दी कोनो उपाय करियो स्वामी। हरिणिया, अब हमरा कोई उपाय नजर में नहीं आबैये। स्वामी। लेकिन एक बात कहै छी हरिणिया। राजकुमार जी। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। बहुत विलम्ब कर रहल छै हरि सेवक। बाबा, अपने तनिए टा विलम्ब करियो बाबा, अपने के भोजन की अगर सामग्री तोरा के- भोजन न करे से हम जा रहल छी हरि बाबा सेवक। एना नहीं करियो बाबा, अब अपने के बहुत जल्दी भोजन करा देबे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी करा देबे महाराज, अपने गोसा नहीं होवियो। स्वामी। महाराज, संत के हृदय बड़ा कोमल होइए गुरुदेव, अपने उतने करूर नहीं होवियो गुरुदेव। स्वामी। हाँ हरिणिया। अब ये पटना नगरी में कोनो उपाय नहीं काम करतो स्वामी। हरिणिया, अब हमरा एक उपाय नजर आबैये। कोन उपाय स्वामीनाथ? हे हे हरिणिया, एक बात कहै छी, अगर अहाँ मान जेबै तऽ तुरंत गुरु महाराज के भोजन करा देबै हरिणिया। कोन बात स्वामी? हरिणिया, एक बात कहै छी, अगर अहाँ मान गेलियै ई बात के तऽ हरिदास बड़ा खुशी भए जेतै। हे हे हमरा जे मरिए दुलारिया भोजना हे का दैबे हे करिहा भोजना हे का दैहा हरिणिया करती हो हे गुरु हे माह महाराज। हरिणिया। की कहलिए स्वामी? हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो, ताकि सत्य हम कैले छी हरिणिया, नहीं तो हमर सत्य असत्य भए जेते हरिणिया। आयसा स्वामी जी। हरिणिया। आहे के तारा होइते की कयै के रहबै हे पटना नगर में। हे राम बेरे करबै हे श्याम। आहे सा स्वामी जी। आहे के रा हे देखा के हे आहे पाता ना मेरा राम भई। हे राम बेन तारा भई हे माँ। स्वामी जी हाँ हरिणिया। केकरा नाम से सोलहो सिंगार बत्ती सोयवरन करबै। हरिणिया बात ठीक कहै छो, लेकिन सच चल जेते हरिणिया। ऐ हरिदास के सत नहीं हरिणिया। स्वामी एक करियो हे हे हमरे हेलो, माँ हेलो। भोजन दाता स्वामी। हेलो। स्वामी ना दोसर शादी हेलो। काली हो घर में दोसर दुनिया लाभ ली हो, हमरे मार भोजन करा दे। हरिणिया आज तक हरिदास कोई नारी पर हाथ नहीं उठल के हरिणिया, लेकिन तू केना कहै छो हरिणिया कि हमरा मार के भोजन करा दहो। ई हरिदास के सत नहीं है तो हरिणिया। हे हे हरिणिया सत कैले छी हम हरिणिया, हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामी हाँ हमरे मार भोजन करा दो, नहीं तैया जात नहीं बचत। हरिणिया तू नहीं मानबो ई बात, तू नहीं बोलहो अपना मुख से हरिणिया। स्वामी ऐ संसार में स्वामी जय नदी में नैया छे नैया के खबैया नहीं, ई ऐ संसार में यो जय स्त्री के पति नहीं है ओकरा दुनिया में रहना है बेकार चाहिए। हरिणिया बात तू सही कहे छो हरिणिया, लेकिन हम सत कैले छे गुरु महाराज से हरिणिया। हरिणिया ऐ रोना धोना छोड़ दो, तू जल्दी सिना हमरा बध कर दो हरिणिया। नहीं स्वामी हमरा से नहीं भास। हे हे हरिणिया सात चालिए जई तई दुलारिया। स्वामी बेटा कथी ले ले स्वामी? बाबू पिताजी किया लड़े छो? बाबू लड़ाई नहीं करे छे बेटा, हमरा दोनों आदमी को आपस के बात छे बाबू। तू एहि बात के संसारिक बात में तू की लागल छो बेटा, जा खेल गे। जल्दी से बता दे, चल जेबै खेले ले। बेटा तू ई बात बुझ के की करबो बेटा, हम दोनों प्राणी में आपस में बतिया लेबे बाबू। तू जा जा इस संसार है पटनापुर के बाल बच्चा के संग में खेल के बेटा। ए हो जल्दी से बता दे, हम चल जाम खेले ले। बेटा तू पूछिए लेबो की? हाँ। हे रे रंजीत अपना द्वार पर जे महात्मा आए बेटा। हाँ। कहिए हे हरिदास हम मधुमांस के भोजन करवाओ और हमरा से सत करा लेल के बेटा, और हम सत क्या ले लिए कि हे गुरु महाराज अपने के मधुमांस के भोजन करेबे। बेटा मधुमांस पटनापुर में कहीं नहीं मिलने बेटा, सूजागंज बाजार गेलिए एमला केमला चल गेले दुकान तोड़ के बाबू, लाश के पास गेलिए उठ के भूत बन गेले बेटा। बाबू तोरा माय के कहलियो हे हरिनिया हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो। की ये बोली बोलल न पिताजी, बोलिया ने बोलबे हो काइला। बोला पीता हो आजुए केरा तनयरा जाला लइका रामन बेटा रई। सात के लइका रामन बेटा रे। सात के रे का राना मार दौलारा जाओ बेटा आजू ने होके खेलैले होके जारा नौका रमुआर बेटा रे पाटन रे न गरा मेरे दूलारा पाटन रे न गरा मेरे बेटा रे जारी गे लौले आजू में के दी ना रे ए बेटा जा तू खेले ले। बेटा जा जा तू खेल ग बाबू। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। आए पटना नगरी में कथी ल सब क्या ले। हरिणिया तू काने बेकार छो हरिणिया, तोरा बार बार कह लिया हरिणिया कि तू हमरा बद्ध करके गुरु महाराज के भोजन करा दहो, तू बात के नहीं माने ले तैयार छो। हे हे हरिणिया, आई संसार में अगर तू रहबो हरिणिया तो बेटा के तू शादी कर ली हो, पुतहु के घर लाई हो हरिणिया। बेटा के रा मुख हे देखिए जीवन है भी तई हो हरिणिया, जीवन है भी तई हो दुलरिया, बिताई दी हो है पटना है पूरना नागार में। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा खिकल कस। हरिणिया भगवान नहीं जाने इनका कपार पर के बैसलिए कि बेटा मरे के लिए तैयार छे हरिणिया। हरिणिया भगवान के की कृपा लिए हे भगवान, हे धर्मराज की करे छो मालिक। हरिणिया। स्वामी ना। हाँ। ए स्वामी। हरिणिया ई काम नहीं करो हरिणिया, अगर ई काम करे छो हरिणिया तो गुरु महाराज भूखल चल जेतो दरवाजा से। ए स्वामी ना। आजू दीना जा। हरिणिया तू बात के मान जा हरिणिया। ए पटना में जला कपा। हरिणिया बात के नहीं मानबो की? अरे वाह। हरिनिया अगर तू काने छो बड़ा जुल्म है छे हरिनिया। तू बात के नहीं मानबो, बड़ा अनुचित कह रहल छो हरिनिया, ई बात नहीं करहो तू। आहे बात ना मेरा राह पई हरिनिया तू बात के मान जा हरिनिया, तू कथी लेते काने छो? हरिनिया भगवान की करे छो मालिक? हे हे आर बे ऐ कान में खिजने से हरिनिया बात नहीं है बने वाला। आर के सब चल जेते हरिनिया। आर मैया मैया कहतई हेरे पाट ना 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 ने लई तू बुलारा। हे हरिनिया तू एक बात जान लो कि हरिदास हरिनिया हे भगवान Listening to a pre हरिनिया हरिनिया एना करबो तो सच चल जेते हरिनिया। आगे पाना पैके धैला आगे हरिनिया तो इस संसार में पागल कर दो हरिदास के। आहो धर्मराज स्वामी ना। हाँ हरिणिया। चलला करम स्वामी। हरिणिया, अरे हरिदास के धर्म छे हरिणिया कि अपना बेटा का जन्म दे लिए रे हरिणिया, ऐ बांस के चचरी पर जाए ने हरिणिया, ऐ धर्म के खाता में चल जेते हमने बेटा, बेटा के मोक्ष भए जेते हरिणिया, तू बेकार काने छो। स्वामी ना। हाँ हरिणिया। 9 महीना गर्भ में राखली। हरिणिया, अगर ये बात करे हो तो हरिदास के साथ बध नहीं भै सकते हरिणिया। ऐ सत्य के कारण हरिदास ऐ संसार में पागल बन के भटकत रहते हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। एक सत्य के कारण सुगा समान का सुगा का पोसलिया के। हरिणिया, हरिदास के संसार से नाम उठ जेते हरिणिया, कोई हरिदास के नाम पर थूक फेंकते हरिणिया, कहते जात के डोम रहिए, कोई जाति धर्म के बात न करिए, सत्य के से हरिणिया। इतने संसार में हरिदास के कोई नाम नहीं लेते हरिणिया। तू बात के मान जा हरिणिया, गुरु महाराज के भोजन के टाइम भेज जाइए हरिणिया। जे करबो स्वामी कर। लेकिन बात एक रहे हरिणिया कि बध के समय में अपने आंख से आंसू अगर बहा देवे तो हरिणिया हमरा से बध नहीं बह सकते। स्वामी ना। हाँ हरिणिया। केना पत्थर के छाती बनैबै हे। हरिणिया, सत्य के कारण हरिश्चंद्र अपना पत्नी के बेच दिलके, बेटा के बेच दिलके। हरिश्चंद्र अपना शरीर के बेच के केना के दुनिया में रहबै हे। तोरा कहै छियै बार बार हरिणिया, तू कान्हो ने, अगर काने चाहो तो गुरु महाराज की कान में आवाज देते, गुरु महाराज चल जेते दरवाजा से। कहते हरिया हरिणिया क्या कह रहल छै, तू बात के मान जा हरिणिया, तू कान्हो ने। ठीक छै स्वामी, जे करबो कर। हे गे पता लगे छाती गे बना के। हे गे पता लगे छातिया बना के। जगदम्बा बनैबै गे पटना नगरी में हे या। एक पता लगे छातिया बना के, एक पता लगे छातिया बना के, जगदम्बा कर मंगल तू के। सबिना। हाँ हरिणिया। ठीक छै, जे करबो काल। हरिणिया, लेकिन बध के समय में नहीं कान्हो हरिणिया, अगर बध के समय में कान्हो हरिणिया तो सच चल जेते हरिदास के। अले तू आंख से आंसू नहीं गिरी हो हरिणिया। आगे तो हरे सू मैर का कहिला माई, भर के देवी जागा दम्मा भवानी। माइक ठीक करो माइक। बेटा के गेहूं परा में गिराती है। राखिए माता के बेटा के पार लगोरा। आगे तोहरे सु मरके भवानी गे भर के देवी जागा दम्मा भवानी माँ रही है माता जी के हरिया पागल सहाई। राखिए दरिया में देवी गे। हरिया से पका बाग राखी है। किया ये जगदम्बा, किया ये देवी गे। राखिए